पहली बार तोला देखे रहिस, त तोला कैसे लगिस? तार दादा, हमला कैसे लगा? हम बोले नहीं है नौकर साल। हम बोले नहीं नौकर साल। ऐसे का? हाँ। अरे, त एकदम मतलब पहली बार में पसंद आ गया बाबा। हमें पसंद नहीं आया, हम पसंद नहीं करें। साले, ये लौठी धर के ते कॉलेज जात हस बे? हैं? ये लौठी हमर बबा के लौठी है बे। ये लौठी में अब्बड़ जादू है। चल बे, लौठी में का जादू रही बे? तुम लोग क्या जानोगे बे? नानकुन तरिया के नान नान मेचका लोग। साले, ये कोनो सो के उठे के टाइम है? हाँ? बने बिहनिया ले उठते, बहारते, बटोरते, मोर बर नाश्ता उस्ता ल बनाते, त अभी अटियावत बगियावत उठत हस। काली ले मोर बर चीला बनाबे, नहीं ते तोर पीला निकाल दूहूं। दादा, ए दादा। काय रे? ते हमर ला के इहाँ ओनसठ कराबे। ओनसठ? हाँ? अरे ओनसठ नहीं का, इनसठ किथे। हाँ, वसने करवाबे। काबर रे? का कहा टुरी मन ह? का कहाथे? दार होगे थोरे थोरे, बरा होगे बोरे बोरे कहाथे, का कहाथे? ये चुप रही तू, जान डारी, मेरे से सोच सोच गोठियाया कर, नहीं तो ना तेरे गोड़ के तरी में ऐसे चपकूंगा कि एक बार में केकले कर देगी और तेरा पोटा छर्री दर्री हो जाएगा। उसके बाद तेरे को चानी चानी काट के जीमी का ओ दिन केहे हों, ये 20 रुपया दे हों, ये चुंदी ल कटवा लेबे कहिके, त कइसे नहीं करत? 20 रुपया में कते काटी चुंदी ल, बता भला। तब कतिक लागथे रे? 50 रुपया लेथे ते। चुंदी कटौनी रे। तगा। रहन दे, हमर घर में हंसिया में लूदे बते बन। आई, तू हमको एकदम गरीबहा समझता है क्या रे? रोगहा नहीं तो, अतिक खाएंगे, अतिक खाएंगे कि तुम पोरस नहीं सकोगे। ए दई रे। अरे महूं खेले रहेंव रे। हैं? थोड़ा सा लफड़ा आ गे। कैसे जी? अरे हमें तो ओपन ने लूटा। हाँ, हाँ। क्लोज में कहाँ दम था। अरे? मेरा जोड़ी वहाँ फंसा। कहाँ? जहाँ चुकारा बहुत कम था। मैं कहत रहे हूँ, आज कुकरा लान देतेव, त मैं रांध डरतेंव। कुकरा? का बात है? का तोर ददा के बिहाव होने वाला है, जेमे कुकरा रांधबे? मोर ददा के नहीं, तोर ददा के बिहाव। मोला काबर दगा में डारे रे मोर बिलई टूरी, मोला काबर दगा में डारे रे मोर बिलई टूरी। गाय हमारी गरवा है। हैं? गाय दूध देती है, गाय मूत देती है, गाय गोबर देती है, गाय के गोबर से छेना कंडे आदि बनाए जाते हैं, गाय के दूध से दही मक्खन आदि बनाए जाते हैं। गाय को गौ माता समझ के एक दिन पूजा करते हैं, बिहान दिन लौठी। ए डोल डोल, यस। खड़े हो। सबले पहली ये बता बेटा, यस। तोर बाप के का नाम है? सर प्लीज सर, रिक्वेस्ट है प्लीज सर, हिंदी छत्तीसगढ़ी समझ नहीं आती सर, इंग्लिश में गोठियाइए सर प्लीज। अच्छा बेटा। तोर घर में माचिस हे का? त का हमर घर में माचिस नहीं होही का? मोर घर में नहीं है ना, ते पाय के मोला लगिस। तोला मना करेंव ना, एती झन खेले कर मोर घर के सामने में। खेलत हन, ते का तोर बाप के जगह में खेलत हन? बाप ला बीच में काबर लाथस दादा, मोर बाप ला मरे तो 5 साल हो गे जी। त ते काबर नी मर गेस? मैं मरहूं गा? मैं काबर मरहूं गा? मोर तो अभी जवानी बांचे हे जी। हाँ चल बोल, का बात बोलना चाहथस तेहा? गली गली म घूमत हस टूरी, बने मिले हे मौका। अरे गली गली म घूमत हस टूरी, बने मिले हे मौका। अब मोर सही तोला मिले नी वो, बना ले मोला। What's your problem, man? Healing ना डूलिंग, भूख भूख करिंग। You जान डारा ना? You देहाती पीपल। ज्यादा अंग्रेजी झन मार साले, नहीं तो मारहूं त हो जाबे गोरिया ले करिया। पूरा दुनिया कहिथे मोला छत्तीसगढ़िया। ए, तुम जानते नहीं हो ना मैं किसकी बेटी हूँ? जानता हूँ, बहुत अच्छा से जानता हूँ। हमर बाजू वाले गांव चुचुरुंगपुर के खोरबाहरा इंस्पेक्टर के बेटी। मेरे पापा का नाम तमीज से लो, उनका नाम के आर वर्मा है। के आर वर्मा। के आर वर्मा। अच्छा, पेपर कैसे गया? पेपर एकदम झम। साले प्रश्न ल पढ़े नहीं पाऊँ, उत्तर ओती सट ले आवे। तो मैं भी एक सवाल पूछूं? बिल्कुल पूछ। तोला अपन जवाब से लाजवाब ना कर दंव त मोर नाम छत्तीसगढ़िया नहीं। हाँ वो सारी। सुन ना भांटो। ओए। तेहा दीदी ला कतेक मया करथस गा? अतिक, अतिक, बस, बस, बस। अउ दीदी ह तोला मया करथे? ओहा। ए भैया, एक ठन ऋतिक के फोटो दे ना गा। अरे, एक ठन मोरो फोटो लगा ले वो, ऋतिक ले मैं कोनो कम हंव का? ये दे आगे, बेंदरा असन दांत ला निपोरथे अउ ऋतिक पर कहिथे। अरे, एक घांव आजमा के देख, ऋतिक ला घलो भुला जाबे। देख, देख। तैं हा धीर धीरे धीरे मोर तीर आ, तैं हा धीरे धीरे मोर तीर आ। आप मुझको ऐसी ऐसी लड़की समझ कर रखे क्या? उल्लू गतर। हे रोगहा बेर्रा लबरा टूरा, तोर मुँह मा परी जाए कीरा रे। देख ते फालतू बात झन कर, हमर पहिली ले प्रोग्राम रहिस, हटो यहाँ ले। काबर हटबो? तोला बइठना त घुरुवा म जाके बइठ ना, अइसे बात करत जइसे एकर बाप के जगह हे। देख ते फालतू मोर बाप के बात झन कर। त तोर बात करंव का? एखर मन के तो मुँह लगना बेकार हे। चलो रे यहाँ ले। हाय रे। फेर कइसे बइठे हो? बइठे हे गा, थाक लागत त बइठे हे। ए वो तुहर का नाम हे वो? ओकर का नाम हे? एकर का नाम हे? एकर, एकर। काकर? एकर, एकर। एकर? हाँ। बिजली। का नाम हे? बिजली। बिजली गिरा।